कि अब ना चिड़ैया उड़ी अरे बाज उड़े वाला बा कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। अब रेडी 1 2 3 4 खाने वाली दो दिन के लइका भाई बंदे बाहू वाली रुक जा तनी मनी हिसाब में कि कहिया ले जाने तू मचाइबा खाले वाली बैठ जा पगले नीचवा खूंटा थोड़ी बा बैठ जो कि दो दिन के लइका भाई बाटे बाहू वाली करे जाहो कि अब न चिड़ैया उड़ी अरे बाज उड़े वाला बा कि राज कर धनंजय हो माहौल बदले वाला बा कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। आओ तो राज कर सोना हो माहौल बदले वाला बा अरे राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। कि देख ले हम कराव कात जनुआ कि तोरा ऊपर बाघावा के हाथ जनुआ। अंजलि ए अंजलि तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती। अगर गजेंद्र भैया के पास जाओगी तो बवाले होगा। आज तार मार के पुट्ठा फरा जाए पियकर से मरबे तो ढेर मार दी मार दी है। हां तो फिल्म बुझाई कि देख ले हम कराव कात जनुआ कि तोरा ऊपर बाघावा के हाथ जनुआ कि सिवान में गर्दा मचाई दो न हो अपना उंगली पर सबके नचाई दो न हो कि देख ले हम कराव कात जनुआ तोरा ऊपर बाघावा के हाथ जनुआ। अरे देख ले हम कराव कात जनुआ तोरा ऊपर बाघावा के हाथ जनुआ। पूरा जिलावा में गर्दा मचाई दो न हो अपना उंगली पर सबके नचाई दो न हो भैया पूरा रही कि अपना उंगली पर सबके नचाई दो न हो। अच्छा थोड़ा समझ साइड होइए दिखाई नहीं दे रहा तो दिक्कत हो रहा है। थोड़ा सा साइड हो जाए प्लीज साइड होइए साइड होकर खाई तालो के पास खा लो साइड कि वेशभूषा उहे रही अरे रोल बदले वाला बा कि वेशभूषा उहे रही अरे रोल बदले वाला बा कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा अरे राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। सुशील भाई भैया कि सारे धनंजय नायक अकेले हो कि संगे बड़े सांसद मेले हो कि सारे धनंजय नायक अकेले हो संगे बड़े सांसद मेले हो
अरे सारे धनंजय नायक गेले हो संगे बड़े सांसद मेले हो कि डीजे अंकेश बिरजेश बड़े दिलावा में आहा कि राज असही करो ना सोना जिलावा में खुशी जी कि पिस्टल आधुनाली बदली अरे होल बदले वाला बा कि पिस्टल आधुनाली बदली होल बदले वाला बा होल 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 ये होल है पगली गलत मत समझना अरे होल कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा तो राज कर सोना हो बदले वाला बा अरे राज कर सोना हो माहौल बदले वाला बा राज कर सोना हो माहौल बदले वाला बा अरे राज कर सोना हो